जोहार संगी मन। तो आइज हमिन देखब नागपुरी लोकगीत के नागपुरी भाषा तहे प्रोफेसर विश्वेश्वर प्रसाद केसरी कहे कि नागपुरी बांसुरी कर भाषा लागे और उनकर हैं गुरु मगधी गुरु प्रोफेसर केसरी कुमार सिंह कहे कि नागपुरी गीत मन कर रानी है के। तो नागपुरी भाषा के जब एते संगीतमय बताल जाए तो एकर में जानिए जावा कि नागपुरी में कतना नि कतना गीत लोकगीत आहे जे आदमी मनक मन और दिल के मनोरंजन कर साधन पहे खुश और कतना मधुर राखे ना। तो एहेल नागपुरी के संगीत प्रधान मधुर भाषा कहल जाएला। और प्रमोद कुमार राय कहियो हैं कि नागपुरी लोकगीत मन में झारखंड माटी कर सुगंध सनाल है। तो पुरुष प्रधान नागपुरी लोकगीत मन के मर्दाना झूमर राग कहल जाएला और महिला प्रधान नागपुरी लोकगीत मन के जनी झूमर राग कहल जाएला। तो ई पहे कि लोकगीत का है कि एकर परिभाषा तरह तरह कर विद्वान मन दई हैं। तो एकर में एगो इंसाइक्लोपीडिया ब्रिटानिका जो पहले पहले हुचकेला से कही है कि लोकगीत तो स्वतः जन्मा है। और एकर में एगो प्रसिद्ध साहित्यकार कहबे या भाषाविद कहबे वासुदेव शरण अग्रवाल कहे कि लोकगीत किसी संस्कृति के मुँह बोलते चित्र हैं। और यही पे डॉक्टर तेज नारायण लाल भी कहे हैं कि लोकगीत हमारे जीवन विकास का इतिहास है। मतलब कि जो लोकगीत है हम इनकर पुरना परिया कर आदमी मने कैसन जियत रहे कैसन सोचत रहे इके दर्शाएला। इसने ढेर को विद्वान मने लोकगीत कर परिभाषा तरह तरह से दे हैं। तो हमिन कह सकीला कि लोकगीत कोनो समाज चाहे संस्कृति कर आदमी मन कर मन से चाहे दिल से जन्मल मनोभाव है के लोकगीत मनोरंजन कर साथे साथ अपन संस्कृति के बढ़ाए कर बोलता अभ्यास और प्रयास है के लोकगीत से कोइयो संस्कृति कर विशालता कर पता चलेला। लोकगीत कर माध्यम से कोनो संस्कृति के जानल और पहचानल जाएला। लोक अब नागपुरी लोकगीत के कातिर हमिन कहब तो इकर में नागपुरी लोकगीत के धरती से जुड़ल लोकगीत कहल जाएला। विद्वान मनी के धरती से जुड़ल मतलब माटी से सनाल लोकगीत कहे ना। नागपुरी लोकगीत में जीवन चाहे जिंदगी में घटना घटे कर समावेश भेटाएला। जैसे कोनो भी जीवन चाहे जन्म से लेके मृत्यु तक जते घटना घटेला उकरे से मिल के हम इनकर वहे घटना मन के हम इनकर लोकगीत उजागर करेला। मनुख जिंदगी कर घटना मन में जन्म से बिहा से लेके मृत्यु तक कर गीत नागपुरी में हर तरह से भेटाएला। तो अब नागपुरी लोकगीत कर वर्गीकरण कैसन कै रहे विद्वान मन से के हमिन देखब। नागपुरी लोकगीत कर वर्गीकरण 5 रूपे कै रहे। तो पहिल है के संस्कार संबंधी गीत, ये पुत्र जन्म बेरा, बिहा गावना, लियावन, मृत्यु बेरा गावल जाए वाला संस्कार संबंधी गीत कहायला। ऋतु संबंधी गीत दूसरा है जेकरा में बारहमासा या होली या फगुआ इस समय कर गीत मन के ऋतु संबंधी गीत में राखल जाए है। और अगला है व्रत संबंधी गीत, कोनो में पूजा करे के बेरा चाहे व्रत चाहे उपवास रखे के बेरा चाहे कोनो त्योहार में गावल जाए वाला गीत मन के व्रत संबंधी गीत कहल जाएला। चौथा है क्रिया या श्रम संबंधी गीत, जेकर में रोपनी डोभनी करे के समय चाहे हर जोते के समय चाहे मेरहे के समय चाहे घास निकाले के समय कोनो काम करे के बेरा जो गीत मन के गावल जाएला ओके क्रिया या श्रम संबंधी गीत कहे ना। और पांचवा में विविध गीत, जे मने इकर में नहीं समाये ना नहीं से मन के विविध गीत में राखे ना। जैसे झूमर गीत हो गया, निर्गुण गीत हो गया, भजन चाहे गुदना गुदवाते समय चाहे उदासी गीत, ई मन के विविध गीत में शामिल करल जाए है। तो पहिल संस्कार गीत लागे से के थोड़ा सा देखब हमें। तो पहिल लागे संस्कार गीत। तो नागपुरिया आदमी मन 16 संस्कार तो नहीं मगर कोनो कोनो संस्कार के जरूरे करे ना, जैसे कि जन्म बिहा आदि मन। तो जन्म बिहा मुड़न जैसन संस्कार करे के बेरा गावल जाए वाला गीत संस्कार गीत कहायला। उदाहरण जन्म संस्कार समय सोहर गीत चाहे झंझाइन गीत गावल जाएला। बिहा संस्कार समय भी सनगुनती बरी बनाएना से पहर। कते न कते गीत गावे न डमकच खेले के पहर तोर ए गीत कर बरसाते हो जाइला। लगन पान बेरा कलशा धरे हल्दी चढ़ाए पानी काटे जोग मांगे सिंदूर दान लावा भुंजे विदाई समय चौठारी खेले के समय चुमावन समय दूरा रोपे के समय गीते गीत भोरल आहे एकदम। और गावना गीत के कहे ना जे मतलब पहिल जमाना में जे बाल विवाह होवत रहे तो से समय जे गीत मन के बिहे गीत लागे, लेकिन बाल विवाह समय गावल जाए वाला गीत मन के गावना गीत कहत रहे। अब लियावन गीत कह सकीला जेकर में बिहा बादे सब बर बाबू घर बटक जाए ना अथी बहू के लाने से इसमें लियावन गीत गावल जाएला। दूसरा है के ऋतु संबंधी गीत। ऋतु संबंधी गीत जे गीत मन में कोई खास महीना कर उल्लेख कराए ना चाहे महीना कर नाव से उपजल गीत मन ऋतु संबंधी गीत कहाए ना। इकर में बसंत, बरखा, जाड़, गर्मी जैसा ऋतु कर बोध होवेला। उदाहरण पर कह सकीला कि बारहमासा गीत जेकर में 6 गो 6 ऋतु कर उल्लेख मिलेला। कईयो महीना कर खासियत बताल जाएला, जैसे सावन, भादो, बसंत ऋतु कर। अब इकर में होली गीत के भी राख सकीला, जैसे होली फगुआ एक में जो गीत गावल जाएला बहुते होलियो गीत बहुते है एकदम नागपुरी भाषा में। एगो फागडोल गीत होएला, होली कर एक हफ्ता बादे से गीत मन के शुरू करल जाएला। होलिये राग तरी रहेला लेकिन फागडोल गीत के होली कर एक हफ्ता बादे शुरू करल जाएला। तीसरा है व्रत संबंधी गीत। व्रत मतलब उपवास कहले वा चाहे त्योहार समय ही उपवास करे ना, इकर से संबंधित गीत मन जैसे धरती पूजा करे के समय, सरना गछ कर पूजा करे के समय, करम पूजा, सरहुल पूजा, कदलेटा, मेढ़की भूत के हमें शांत करे के समय भी गीत गावीला। तो जावा रखे के बेरा चाहे जितिया बेरा, देवठान बेरा, तुलसी पूजा बेरा, चाहे दुर्गा पूजा में भी नागपुरी गीत कर भंडार मिलेला। सोहराई त्यौहार में भी तो ई बेरा जे गीत मन के गावल जाएला से मन के व्रत संबंधी गीत कर माझे रखल जाएला। और जैसे कि कोनो पूजा पाखा करे के बेरा जे गीत मन के गावीला हमिन ओके व्रत संबंधी गीत कहल जाएला। चौथा है कि क्रिया संबंधी या श्रम गीत। तो जानबे कराला कि हमरे कर झारखंड में और खासकर नागपुरिया क्षेत्र में सब आदमी मन गरीब हैं, छोटे छोटे जोत है उमन जगह, जमीन है, खेत है, डाँड़ है, सहे उमने अपन काम में लागल रहेला और मस्त निचुत जिंदगी जिया ना। तो इसन में जे काम करे के बेरा अपन आप के कतनो थकल रहले मनोरंजन करेले चाहे अपन मन के नहीं थकबे के भेदाए ले गीत मन के गावे ना, तो सेहे काम करे के बेरा जे गीत मन के गावे ना सेहे मन के क्रिया संबंधी या श्रम गीत कहल जाएला। तो किसानी करे जानबे कराला कि मेहनत कर काम लागे। नागपुरिया क्षेत्र में सभे खेती बाड़ी में लागले रहना, बीड़ा करे खोए चाहे रोपा रोपे चाहे धान बुने चाहे निकाय चाहे हर जोते चाहे हर जोतल बादे मेरियाए, कोनो में बेरा एकदम गीते मन के गावे ना सभे जनियो मने मर्दानो मने। तो यह काम करे के बेरा गीत मन के श्रम गीत कहल जाएला। और पांचवा है विविध गीत। तो ऊपरे देवल वर्गीकरण में से कोइयो में अगर वो गीत नहीं समाते तो ओके विविध गीत में राख देवल जाएला। इकर में भी नाना प्रकार कर गीत आहे, इतने गीत आहे राउरे और हमरे सभे एकदम बचपन से नागपुरिया समाज में रही और गीत गाए गाए के बाढ़ी। तो इकर में जे डमकच गीत, झूमर गीत, उदासी गीत, निर्गुण भक्ति गीत, जेकर में कि निर्गुण भक्ति जेकर में कि एक ईश्वर कर पूजा करेला चाहे घर ही में अपन पूजा पाठ करेला, भजन। और नागपुरिया समाज में जो गोदना गोदवाए कर प्रथा है, नागपुरिया पूरे झारखंड में कह देवा तो गोदना गोदवाए कर प्रथा है, चाहे सूरज ग्रहण लागेला ओहो समय गीत गावल जाएला। तो इके विविध गीत में राखल जाए। इस तरह लोकगीत और नागपुरी विशेषकर खास तौर पर नागपुरी लोकगीत के इतने भाग में बांटल जाएला। नागपुरिया लोकगीत कर ई पार्ट 1 वीडियो लागे, इकर बादे हमरे मन और वीडियो डालब, काफ़ी विशेषता मन के और जाने के लिए और काय पहे कर लोकगीत आहे सेहो मन के जाने के लिए। तो अभी के लिए रावरी मन से विदा लेवे थी। वीडियो देखे के लिए धन्यवाद। और। और का कहब, जय जोहार, जय झारखंड। सीजीएल के तैयारी बेस्ट से करा और नागपुरी लैंग्वेज में एकदम फाड़ के इस बार नंबर आवे के चाही, काहे कि जेपीएससी में तो मने नंबर नहीं देवे ना, तो कम से कम ये ऑप्शनल वाला है जेकर में सही टिक मारब तो मन के नंबर देख के पड़ी। तो जो है फिर से और सबके धन्यवाद।